अरे सुनत हव, घर म कोनो काम नइ करय, सब्बो बस खात पियत हे अउ एती ले ओती घूमत हे। मैं तो बिहान ले काम करत हंव रे, मोर ऊपर काबर भड़के? मम्मी, मोला मत गाली दे, मैं ह तो पढ़ाई करे बर बइठे रहेंव। पढ़ाई कि किताब खोल के मोबाइल देखत रहेस? का हो, घर म चुनाव चलत हे का? बाहिर ले आवाज ह सुनाई देवत हे। अरे, अपन भांजा ला समझा तो, एकर एको कन दिमाग नइ हे, न काम बुता म भी नइ जावय। अरे भांजा, कम से कम बाल्टी म पानी तो भर देते। मामा, मैं पढ़ाई करत हंव। तोर पढ़ाई देख के किताब तको रोवत होही। राम राम, का हो, फेर झगड़ा चालू हे? तोर दोस्त आए हे रे, अब एकर संग जा, हंसत खेलत निकल जा, छुछुआए बर वहा दहन। कका, मैं तो शांति बनाए बर आए हंव। अगर शांति बनाए बर आए हस, तब मोर बर्तन ला मांज दे। अरे, मैं बर्तन? ना बाबा, इहाँ मेहमान घलो काम करथे। आज फैसला होके रही, घर के काम कोन करही। नहीं, मैं झाड़ू नहीं लगांव, त बर्तन मांज, वो घलो नहीं करंव। त खाए बर घलो नहीं मिले भांजा। अच्छा, झाड़ू लगा देथंव, मैं वीडियो बना देथंव, घर के झगड़ा पार्ट 1 वायरल हो जाही। पहली मोबाइल रख अउ मोला दे, मैं घलो देखहूं। देखव, झगड़ा छोड़ के सब मोबाइल म लग गे। हाँ, चलो, सब मिल कर के काम करथन। हाँ, तभे घर म शांति रही। काम जल्दी निपट जाही, लेकिन सब्बो झन ना चाय पीबो। अउ मैं भी कहत हंव, झगड़ा कम, हंसी ज्यादा। सही कि घर म हंसी रही त घर ह स्वर्ग जैसे लगही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे लगिस वीडियो? अच्छा लगिस होही त लाइक, शेयर और सब्सक्राइब करो। धन्यवाद।